राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं इदक मासा री 26वीं बात केऊं। तो सा आप इदक मासो नावो और इदक मासा रो बरत करो, जणो आ बात जरूर हुणजो। हमें मैं आ बात हरू करूं। एक गांव रे मांय दो भाई रेवता, दो भाई रेवता और बूढ़ी वांरे माँ हेती। तो वे लाई आपरे कहूँ करता, बड़ी मजूरी करता और गुजारो करता। इयो करता करता कई के दूजी ओर कोई मजूरी लागे ही नी। वे हर रोज फिरे, अठी जावे, अठी जावे, कोई मजूरी नी लागे। जणो वे लाई कई करे के बळीते री भारी लावे और बेचे ने आपरे सामान लावे ने टेम पास करे। इयो करतो करतो कई यो इदक मासो लागो, इदक मासो लागो। जणो गांव री लुगाइयों कयो के आपां तळाब में माटी नोकणी है, तो आपां हूँ तो माटी तळाब में नके कोनी, आपां काई है जावां, तो आपां इयो करो के ए दो भाई है, इयों ने आपां पया दे दो, जको इयों रे गुजारो हो जाई, मजूरी हो जाई, और आपां रे माटी नकी जाई। जणो हेंग लुगाइयों कयो को हाँ सही है, उन बूझो। उन दोई भाइयों ने बारे बुलान बूझियो। जणो कयो को हाँ भाई, मैं तो माटी नोक देवां। जणो कयो भाई के एक महीनो ताई मैं इदक मासो नावां, जणे रोजीना थोने दिनू के माटी नोकणी है, तो थे तळाब माथे ज बैठा रेजो। बे दोई भाई कयो के जिनी बात छोड़ो थे, मैं तो हेंग दिन तळाब माथे बैठा रेवां, पाछा शाम रा ज घरे आवां। वा वे दोई भाई है जको जान तळाब माथे बेगा। और लुगाई सुबह जावे जको उन कह दे कि लो भाई, ये थोने पया देऊं मजूरी रा, ने तळाब में माटी पाळ माथे नोक देजो। जण वे हेंग दिन तळाब माथे बैठा रहता ने इदक मासे री माटी नोकता। तो रोजीना एक महीनो इदक मासो हालियो और हमें भाई दो दिन ही इदक मासे रा रिया है। जण वे दोई भाई यूं होच करन ढूका के भाई एक महीनो आपरे रोजीना आपरे मजूरी घणी आई इदक मासे रे माय, के आपां तळाब में माटी नोकता ने घणा ही लोग आवता, कहता भाई मोरे ही माटी नोक दो, मोरे ही माटी नोक दो, आपां माटी नोकी, आपरे मजूरी घणी हुई। और हमें इदक मासे रा दो दिन ही रिया है, तो हमें माटी कुणी को नकावे ने हमें कीकर करां। जणा मोटोड़े भाई कयो के भाई होच मत कर, की न की भळे होई, आपने भगवान देई के कटियूं कटियूं। के वाह ठीक है। यो करने घरे आया, घरे आया ने इदक मासो तो भाई पूरो हेगो, जणो वे आपरे मुँह तळाब माथे जावणो छोड़ दियो। ने हिंजा री बातों करता करता हुता कि भाई घर में बूढ़ी माँ है, कोई नौकरी लागी नी और कोई ब्याह हुयो नी, ने हमें कोई भगवान ही स्वामी जोवे तो हेंग बातों हिवे। और हमें काले मजूरी कटे ही नी है। यो करता करता हुता न रात रो कहियो के वोने हपनो आयो, हपनो आयो जको विष्णु भगवान ने देखिया, और हपनो आयो के भाई थे फलोणी फलोणी जगह जाइजो, थोरे दोई भाइयों रे नौकरी लाग जाई। वा सा हवारो उठिया ने छोटोड़ो भाई कहे के भाई, भाई, मने एड़ो हपनो आयो। मोटोड़ो कहे के हाँ, के भाई, के मने ओ हपनो आयो। उन बूढ़ी माँ ही उने कह्यो, जण वा बूढ़ी माँ कह्यो के थे जावो, जठे थोने हपने में कह्यो, उन जगह थे जाओ परा। जण उने हपने में कह्यो, जठे वे दोई भाई उठे गया, उठे गया के वहाँ तो नौकरी लागी, नौकरी लागी, नौकरी हाव नड़ी जको हिंजर दोई भाई घरे आवे रा, कोई के घर में बूढ़ी माँ। जणो हिंजर दोई भाई घरे आया, हिंजर दोई भाई घरे आन आपरी माँ ने बात करी के माँ, के देख के नौकरी लागी। जण वा बूढ़ी माँ कोई कियो के बेटा, के लुगायों इदक मासो नायो, जको थे घणी माटी पयो हाथे नोकी, पण तोई थोने ही धर्म हियो, जको विष्णु भगवान तूठिया। थे आपरे हासे मनूं माटी नोकी न मजूरी बिनो हजे कोनी, अने थे उठे हेंग दिन उठे बैठा रिया न थे माटी नोकी न खरी कमाई करी, तो थोने ही धर्म हियो, जको विष्णु भगवान तूठिया, जणो थोरे नौकरी लागी। तो वा थोड़ाक दिन हिया, ने दोई भाइयों रे हगायों हेगी, दोई भाइयों रे ब्याह भी हेगा। ब्याह भी हेगा ने आपरे वा घर में बूढ़ी माँ ही राजी होई ने के देखो के एक आपां तो विष्णु भगवान एड़ा तूठिया, जको ब्याह भी हेगा, नौकरियों ही आग लागी, और हेंग बातों रो आनंद हियो। अन्न धन कोई बात री कमी नी, अन्न धन नु भंडार भरिया। अर पूरी झूंपड़ियों ही जको होने रुपये रो महल लेगा। कई के वे दोई भाई सच्चाई माथे बिया। अर हासे मनूं भक्ति करी ने हासे मनूं मजूरी करी। किन्ने ही 2 रुपया बत्ता लिया कोनी। खुद रे भाई रुपयो कम हियो तो ही कीं कोनी, जको उआरे सच्चाई माथे बिया, विष्णु भगवान तूठिया, कोई बात री कमी नी री, हेंग बातों रो आनंद हियो। और आपरे खाया पिया बैठा मौज करिया। तो उण दोई भाइयों ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो और रूठा जेड़ा किन्ने ही मती रूठजो। तो सा आ मारे इदक मासा री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, पहली बार मारी बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।